कहे ना हम गायब भाई, एकदम गायब हम लड़की हम कहतनी ना तो साफ ना, अगर हाँ तो फोटो लागी। एकरा के खत्म करे के ई उपाय नइखे कि आके जातिवाद भड़का द कि तू राजपूत समाज के ना हवो, राजपूत समाज के बतियेबा हमारा ले, राजपूती में तू बतियेबा हमारा ले ना। हम ई चाहतनी कि पहले पूरा समाज में तो तू आगे बोले बड़ो। तोहरे ना गाना रहे कि गोलू सिंह बबुआन भाई के बहुत हमारा के प्यार मिलेला भाई, हमार जुड़ल बड़न। इनके गाना रहे भैया एगो कि कहले रहनु गाना में कि का रेट बाए बबी तहारा सामान के, बच के ना जेबू गाँव हो बबुआन के। ओकर बाद कहले रहन कि सट जरी तबे मजा मिली, आ धर हई चूस हजमोला। आ लड़की ले कहले रहन जान तड़का कि तहार कूच दे हम लोला, हमार घर ह पाड़े टोला। माने हमनी के जेकरा के पंडित जी के ब्राह्मण सामान जे भी बा हम सबके हमनी के प्यार देहिला जा। उहे लड़की ले तू कहवैल कि तहार कूच दे हम लोला, हमार घर ह बाभन टोला। अरे यार अपना के अब मत सोच, अब अपना के मत सोच। आ हमनी के जौन हई जो ओरिजिनल आवेला जा। आ कहत कि तू जना कमेंट का मुँह ले बोलत कि मुँहवे ऐसा बा। भगवान हमारे कैसे मुँहवे दिले बड़ो तो हम फिल्टर लगा के गोर हो जाई। आए तारा मुँह पर कुकुर ना मुती, हम फिल्टर लगा के गोर हो जाई ना। यदि आप खेसारी के सच्चे वाले फैन हैं तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। और यहाँ हम आपके लिए लेकर आते रहते हैं भोजपुरी सिनेमा से जुड़ी हुई लेटेस्ट न्यूज़। जी हाँ दोस्तों, आपको क्या लगता है पंकज सिंह ये सही कर रहा है? वो अपने आप को दिन पे दिन डालता जा रहा है उलझनों में खेसारी लाल से टक्कर लेकर। जी हाँ दोस्तों, आपका क्या कहना है कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। धन्यवाद।